का हो छोटू का करतन जी घर में मार घुसरी आइल बनी। अरे कुछ ना हो कर कारण नहीं मोल बाहर झाड़ तरह नहीं। हाँ चिकन चाकन करतन ना चिकन जगह ना होई हो जानते बड़ो का करतलो तू अब भूखम का रे करवा चौथ ए कोने सब कोई कहत लामन लागल बा तब कैसे भूखे के हो। हाँ रवा पहले ना भूखत रही हमरा तो ढेर दिन पहले न उतरल बानी जी ना भूखत रही तो तो लावन लागल गाँव देहात में के जानता हो। अब हमर बहिनिया दीदिया हमर भूखतिया वे कहते तू ना भूखम हम कहबे हम ना भूखम तो कहते कि आही दादा सब कोई हम भौजैया दीदिया हमर फुआ के लई कुल एकदम जमाट बांध के भूखत ऐसा आ गावे एल बेस सब हमर जीव ललचा टाइम की पारी मन करता भूख जाई ना तो जाय दी लावन लागल बा हम तो भूखी ना तो भूख हम तू अपने गाँव ही ले उठा ले ना खा ले बानी वही साल ना लाग रहे लावन ऊपर आ दोंगा ना फिर बुबा जी चल गई रही ना। हां फोटो देखले रही फोटो देखले रही या वीडियो कॉलिंग कइले रही फोटो देख लेन तब वीडियो कॉलिंग कहतनी कि फिर देख हमरा के देखा झूठ कहतई नहीं की भूखल कनिया ये राम जी का कहतनी जी भूखलो के हम झूठ बोलब। हां तो फिर फोटो वीडियो कॉलिंग कइले रही तो देखनी बबुआ जी मार शेरवानी निकाल उकाल के एकदम सब रेडी रहनी है पहिने खाती वे नीक लागल हमारा बॉडी उनका देहिया पे कपड़ा बता हमें कनिया जी ए पहन ली त कहतन बाकरे का कोई कोई का कही जी हम भूखल में तो पहन लेम त का होई त कहतन से ठीक ना चल ठीक बा का करे के बेटे बता द हमनी के लिया देवे के जुटा देवे के हम फल लागेला 5 गो 5 किस्म के फल हां 5 किस्म के फल लागेला हाँ। आ जोन चढ़ावे के बराबर अपना मन के कोई एथी बनाला चौरा के पीठा ना बनेला सादा पीठा बनेला खीर बनेला चढ़ेला उहे कुल। अच्छा वो तो सब सांझी के बने सांझिया के बनेला। अच्छा ठीक तो सांझिए के नु चढ़ेला कथा सुन ली ना जाके आ लास्ट में वे चलनी में देख के यहाँ के मीठा खिया के पानी पियाई तो बड़ा टूट जाई त का तरकारी भात दाल मोय खा कुछ हां कुछ तो को होई तो पीड़िया निहन बा हो तो फिर निकाल चोट करो भारत में भूखा रहेला आ सांझी के मरद पानी पिया दिहन जानू आ ना रहेलन जा त उनका फोटो में ठेका के पियल जाला आ चाहे वीडियो कॉलिंग में नु इशारा करिहन जा त पियल जाला जान जाई हां चल फिर टूट गई का हो गइल व्रत अब व्रत हो गइला कुछ खा सकत खा तो बढ़िया बाटे हमहू पोरतले भूख हो काहे भूख हो मरद के त बधाई हटे बधाई हो ना तीजावे लेखा बाई हो ना तब का तीजावा में तो खड़े आदमी रह जाला। हां तीजावा में 24 घंटा आदमी रह जाला वही एकर में 12 घंटा के नियम बा ना नियम बा हमरो मन करत आटे मन जी बड़ी नीक लागेला सबसे नीक त लागेला जब पानी पियाई ना जाता ना जान तो अब का अपन मरद पानी पीते नीक ना लगी जी रो ऐसन बतिया चल ठीक बा कने हम जाते तो तैयार होके जाई हम पूजा पाठ में बैठम ना हां काहे ना पूजा सुनना में का भइल बा नहा धो के बैठ जाई। अरे दादा हो दादा अरे बाप रे इतनी करते नहीं खी दादा बता छोट तनी से हो गइल बा कहने के मिला के मोह है कुछ चूड़िया पहले तो नतिया नहीं करते नहीं खी। अरे बाप रे बा का जानी कहाँ गइल बानी मोह आदमी अपन कली तब हम करम इहो के नु बहुत एथी हनी आगे रहती जल्दी से तो हो नु गई रही तो लो इधर हाजी सफल है अभी से आवतनी बताई तो अरे यातना बाजार में भीड़ रहला भाई कि का करबू देह में नहीं ठेकत रहला ठेकई गइल नहीं का ना यही चनु हम देर कर देला हनी जब भीड़ खत्म भइला आ तब जाके किनल हनी सामान। अच्छा ए से कि आज भूखल बा हमार बरत हमार तो अगर केहू में ठेक जाई बुझाता ना तो फिर का लिए नहीं है जी ई है जौन जौन कहले रहू केरा वाला बानू सब बा भाई चलिए ठीक है तोहार हो गया हम पालन ना करी आ उ पहन ली शेरवानिया शेरवानी हां ऐसे ठीक नहीं रहो ठीक लागता नहीं तनी नया कपड़ा पहन जाए दिया तो गार हो जाई रौरे खातिर भूखल बनी जी तो कोई देखी तो कही नु कि देखो अपना मेहरारू खातिर कितना सजल संवरल बा हमरा ई ना बुझाला का कि मेहरानू मरद खातिर कितना व्रत भूखेली सन भगवान मरद मेहरानू के एको व्रत नहीं खमरलन कि मरद जौन भूख हो अन्ना जी हमू तो नहीं सुनले अब मन करेला तो आदमी देखी ना छठा बा मर्दो भूखेलन जा मेहरारू भूखेली जा वो तो छठ अलग बात बा माने हम कहले कि तहरा प्रेती हमार प्रेम हो खो कहियो जना तनी काहे न खन बनावले रौरा सब के कमाए के नुबाजी दिन भर खटे के बा हां बैलेसन हां बैलेसन खट के खियावे के बा मेहरारू का करे के बा मेहरारू घर में बैठा रहिहन जा हम से दंड करे के बा इका कहतनी जी हां तो कहतनी कहवे न बतिया कहतनी मेहरारू ना रस जाता मर्दाना तो पहना दी का तो पहना देतनी देखी ना नइखे हो चूड़िया दो ना अरे ऐसे ना रुकी कैसे बताओ तनी
ए सुकनी के रोरा के ना बुझाई अब भाई आधा आधा एकरा में ले घटा दी है तरे ओ जाई ना नहा के रहो तले तैयार हो जाई माई कहाँ गुल बिया हां माई मम्मी जी मम्मी जी का जानी कहाँ बनी ठीक बा कहला नहीं कही सर सामान धो दह ना आना तो लइकन कन जुठिया दिया सन ना जुठी आ सर से करा तैयारी करो आ जाई ना के रहो पहले पहन ली एने ओने अथी मत करी रौरो हां पहन ली कौनो पीस पहनी पर पहन के जल्दी तैयार होके देखा है दादा भुला गई कैसे कैसे रही हो नकिए भुला जतनी हम हुए में बताओ काहे का हमारा के मार जाने ना ओढ़ा पहिना देले बड़ी से तना देही पर भारी लागत न ई का बता लावे के हमारा के कुल हलुक साड़ी ठीक लागेला ई काहे कहां से ई कुल पहिना देले बड़ी से कढ़ाई मढ़ाई वाला बुझाता कि हमरा के दुल्हन बनवले बाड़ी स रीना के कबे कहमी कि रीना तनी लिया के हमरा नोह रंग दे उजर भइल बाटे उ त अपन ओढ़ा पहिना दिहली स के जन तटे कि गोड़ रंग है सकी ना रंग है सो त मन के मालिक है अपन मन करी त करिए स न त ना करिए स कैसे खूब धदैली जा त लिया कोढ़ली है जा पहिनली है जा काहे का आज एथु बाटे कि मार ओढ़ तरी स पहिन तरी स बुझाते नहीं कि कहां जइह स मई कारे लेली रे मेरे पालिस फिर कहते नो पालिस तोरा के का कोनी कबे के लिया सुन ना ते पहनले ओढ़े बड़े हाथ ना तैयार बड़े तो का हो गई अब भाभियो लो तैयार बड़ी लो माने कॉल का चाहत रे कि तू तैयार हो कभी तो हम ना पहनम अरे अभी कच कुआर बाड़ी रे तोर ओढ़े पहने का था ना मन अरे मैं करता तो सर में सब लड़किन के सहेलिन के शादी हो गइल बा हमार ना मन ह बाप रे बाप सही के आजकल के बेटा बेटी न तनको माई बाप से ने खसला जाते दादा देखा कैसे डायरेक्ट कहते कि हमार मन ना हवे माई बाप के खुश एथी करे के चाहिए सोचे के चाहिए चल लड़की से आने हो गइल बा ओकरो के शादी कर दे चलो जाए जाए नटंकी मत बतियाव का जाए कह दे अपन बापा से ला शरम त बा ना भाग जौन बेटी हो रे कि डायरेक्ट कही कि हमार बियाह कर दे त माई के नहीं के बाबूजी के नहीं के बुझात जाइए कह जा मारे अगी आइल बड़ू बुझाता टेकी पहन बुढ़ा गइल बड़े ते हाथ में पहनले ओढ़े बड़े हमार ना पहन हम पहिनी हम तो अभी हुआ कहत नहीं रे हम पहिनी है कि खुद के पहनवली है सब जा जा माई हम सुन का कॉल चाहत नहीं का भाभी भूखे वाला करवा चौथ हां असो तो बात चल गइल अगला साल जरूर हम भूखब बाप रे बाप तो तू करवा चौथ भूखे खाती के आता नहीं थू कइले बड़ी रे हाँ आता ना सौखी आइल बड़ी ना भतार के देखे के मन करता हाँ। ठीक है बाटे चल जब खुल के कहते बाड़ी तब का चाही हम तो कभी सोचले ना रही कि रीना महंगा ने कोई का कहता नहीं जी मम्मी जी क्या करतनी इनकर सुनतनी प्रवचन का सही तो कहत प्रवचन कहतरी का छिपावे के बताहन लो से कहत बिया आ कि का छिपाव रे का छिपाव के भाभी ने से का कहत रहे नहीं तार भाभी रहनिए ने कि ना देखत का हो गेल जी बताई कहती असो के तू बाव चल गई रे लगन लेकिन पर के ना काहे से कि भौजी करवा चौथ भूखल बड़ी जा हमरो करवा चौथ करे के मन करता बताओ तो भैया खातिर भूख जाला एक और भौजी ऊ पिया छोटा के करी रहुआ पानी पिया दे सुन ले कहला ना असो बात चगल भाभी हम अगला साल जरूर भूखम करा चौथ देख ले लो ना यहाँ के अब कहे जल्दी के तैयारी मतलब करत बा जा कि जल्दी बियाह करी जा ना त लेके भाग जाए ना जी हाँ अब नहीं अब वो तो ना अधिका नहीं के लेके भागी जाई बतिया सुनी ले का करम? देख ली ये का जाता रही सुन लेनी जब कहले पतिया तो हम कह देनी भौजी से खोल के ली अब ये बाकी रहल करम ना शादी भाग के करम मारब लाते से कि भात बिग देबू अबे ठेगा टूटनो भाग के शादी करबू ए मम्मी जी ए लतारे अभी हमरा के बुझत नहीं काट दे छोड़ी बातिया छोड़ी अब खोल के कहिए दहली नहीं तारा के देख के बियाह और- शादी कर घरे चल जाओ नहीं तारा के देख के और ही बोलती है हमरा का देख के बोलत नहीं हमरा त कि हम ही का कहतनी उनका के सिखावतनी कहनी ना कि हथुइया तनी पीस के ले ले कौन सी आटावा चौरा के पीठा बना के साफ कहती है ना आज का तो पीठा बनेला जा दो एथुआ में करत जा धर जाते ना कि हमें कह देता नहीं अब माथू का के लेके आए जा तनी धोल होई तबे ना ना तब धो अब सूख ज्यादा करवा धरवा देते नहीं कैसे जीवती हाँ, जा, जा, कुल- कैलस बेचारी मिल के अपन कोई जरा धइल जरा तरते वो घर भूखल के बिया तो हमरो फर्ज बनता कि कर दही जा आई साले हम हूं भूखा रहो वो भूखा पापा जी के बोला ले बाहर ले न बा खमाजले कोइले नहीं थी अब बोल साले संग ही करे के साथ पता हम कोइले नहीं खी आजले त हम के गाने का हम कर कइले बानी लेकिन करत नहीं ना हमहू करम ना रवो करम
अब जे जानी हुए ना करी हमन के कुल नहीं खे तू खाए के त ठेकाने ना तले चालन में देखे खातिर के आए तू करे खातिर पैसा हो जाता ऐसा तो मरद छछलौले बन हो। इतना तेज इतनी प्यास लागल बा कि का कहे कि यहाँ के बानी तो हमरो से बेसी रेडी होके में लगावत तनी हमरा तो बुझाते नहीं खे कहाँ गई नहीं बतावा कबे ले मार कुर्ता उर्ता पहनो तनी आ चांद निकल रही हेता ना अजी हाँ कितना टाइम लगावत तनी जी टाइम कहाँ लगावत तनी हम लगावते नहीं खिरौरा कनी कबे ले तैयार हो तनी हो गइल बा सब तैयारी हाँ हो गइल बा तो देवा 12 हाँ 12 तनी अभी रुक जाए भाई को कॉल तब न देवा 12 हम हमरो कहीं शेरवानी पहना देला हूँ बुझाता कि हम ओइ बेरा दुल्हे बन गइल बनी पानी बानी नहीं लग रहा पहले बार करता हूँ ना काहे के पहला बार करते नहीं भुला गई का हो भैया गई रही मैंने ये जो पहले बार ना हाँ ये भी पहला बार करत नहीं हमने के भगवान रूप हो जाइने जाना का जानी कहाँ तो वहाँ सबके चल बनी जा एको जानी नहीं खींचा तनी पकड़ी है करा के धारा है सब चलो नहीं जर जई हो ये मम्मी की कह रहा है का मम्मी हाथ ना शुद्ध शुद्ध ऐसा ही बात पूजा बोलेली। होला तो कैसे ना। होला आए में से आपका करबो इन्हें के देख हम चलन आटा ना चलबो हां चलन क्या बुढ़िया ते हूँ टमाटर कुल को बोले लगते है हमने के शीशा में मुंह देखले बन जा अब चालन में कहाँ तोरा पापा के हम देखले बनी चुप रहो देखिए देख लेता खाड़ो की जी नहीं मम्मी हे जुग रुकी पहले चांदी मामा के देख ले देख ला बताव हमहू देख ली केंगने करत तारू मैं तेजन मुंह लगे हो में हट किनारे हट हम का मुंह लगाओ तने ए भगवान जी खाली हेंगने क के देखो तारू हम अपन के देख ली अरे ना ना पकड़ नहीं बस हम वो बार हो गई गोला तेहू जो सही ले जाके चलो दी पापा के देखे आशीर्वाद आऊ दी हमरा के हां हां खुश रह सादा सुहागिन रह एकदम पनिया पिया दी हमें से अरे वही से पी लो ना पूजा होला पिया जी रुका हो आ पियासल भी पियाऊ आही दादा अपन हाथ लेना के पिया देवेला छोटको के त आ हम जाने कि बबुआ हे में खड़ा आशीर्वाद हो देखो पाछो लइका हो तो दूसरा भगवान तो हम लोग के जोड़ी बनौले बनौले रह रहस हां बुद्धि विचार बनौले रह जा अपना घरे हो दुआरे कन्या में पूजा आ काहे न बोलैली हो हमहु बचतनी की देख ऊ थोड़े ना के पियासल हो ऊ भूखल बा चुप रहो प्रेम तोरा ना बुझाई प्रेम से आदमी पिया देवेला हाय तो नमन से वैसा लागता सेवे हो ना पहिले हां मौगी मने तो कहला बनी सेवे ह तहे में खड़ा हो खू अब देख लेनी हम यहाँ के अब देखे के में नहीं खड़ा हो ई केवन पूजा हरे आगे हेंगाने कोदा हो आई रख दी तनी हां चल और से आटा अब चला जाई कैसे कैसे करते रहे हमारा बुझात नहीं खे के एकदम साफ कम हलुक दिमाग के ही है अरे नहीं के बुझाता देख आगा पछा के कैसे करता है पीछा पीछा चलता बुझाता कि बुर्बक बनल बाड़ू नमस्कार प्रणाम हम मणिकरण सिंह हमनी के अपन टीम भाई हमनी के एगो पारिवारिक और करवा चौथ के वीडियो रहले थे काहे से कि हमनी के बिहार से बनी जा का कहला बिहार में बहुत लेप धर्म से ई सब मनावल जाला और बहुत ज्यादा जगह करवा चौथ मनावल जाता पहले तो ई सब ना कइल जात रहे ई जौन पर्व बा पूरा हिंदुस्तान खातिर बा ई पत्नी अपना पति खातिर भूखेली सच्चा धर्म से तो ई ऐसे हमनी के ये बना के लाइक कर शेयर कर कमेंट करो और करवा चौथ के व्रत में मतलब हमनी के रियल में नहीं खींचा केले तभी बहुत सारा त्रुटि भइल होगी तो ओकरा के बस सब क्षमा करम जा और हमनी के कुछ करे के कोशिश करनी जा तो वीडियो अच्छा लगे तो लाइक कर शेयर कर कमेंट करे अगले वीडियो से मिलेंगे बाय बाय।